तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला फिर से स्वागत है मोर यूट्यूब चैनल सोनू सिन्हा सीजी मा। आप मन जानत हो सेव हसदेव जंगल के बारे मा का का होए तेला, त अमलेश भैया दो शब्द बोले, आप मन खुद जाके देख सकत हो वीडियो मा। और वीडियो जरा से भी स्किप झन करहा, और वीडियो अच्छा लगही और ज़्यादा से ज़्यादा शेयर करहा, ताकि भूपेश बघेल कका करा पहुँच जाए वीडियो ह। और आप मन का बोलना चाहत हो सेव हसदेव जंगल के बारे में, कमेंट सेक्शन में जरूर बताहा। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार और जय छत्तीसगढ़ बोले के बाद मोर मन ह गदगद हो जाथे और छाती गर्व से भर जाथे कि मैं एक छत्तीसगढ़िया हरव करके। लेकिन आज हुई हमर छत्तीसगढ़ के हृदय हसदेव अभ्यारण्य के ऊपर अडानी नाम के एक ठन विपदा आ गे हे, जो विकास के नाम पे हमर छत्तीसगढ़ के पहचान, सौंदर्य ला और जल जंगल जमीन ला कीरा असन खाए बर आत हे। और मैं एक छत्तीसगढ़िया होए के नाते हमर कका भूपेश बघेल ले ये वीडियो के माध्यम से पूछना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के पहचान का हरे? ये जल जंगल जमीन हमर छत्तीसगढ़ के पहचान हरे का? ये जल जंगल जमीन हम आदिवासी मन के जान हरे का? ये जल जंगल जमीन चिरई चुरगुल शेर भालू के दुनिया जहान हरे का? लेकिन आज विकास के आड़ में, कोयला के लालच में मोर छत्तीसगढ़ के छाती हसदेव जंगल अंधाधुन कटावत जात हे। अउ जब ये हमर जंगल ही नहीं रही, त हमर संस्कृति कहाँ रही, हमर परंपरा, हमर पहचान ही कहाँ रही? तब हमन का के छत्तीसगढ़िया हरन? हमर छत्तीसगढ़ के मुखिया, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल कका, आप ला हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि हमर हसदेव जंगल, हमर छत्तीसगढ़ के छाती हसदेव जंगल एक बार बचा लो। अउ आप ला एकर सेती बोलत हूँ कि हम छत्तीसगढ़िया मन आप ला प्रदेश के मुखिया एकर सेती बनाए हन कि जब भी हमर छत्तीसगढ़ में कुछ भी आपदा विपदा ही, त आप ह सियान असन डट के खड़े रहो अउ हमर आवाज़ बनो, हमर आवाज़ ला सुनो। तेकर सेती आप ला बहुत ज़्यादा अनुरोध करत हूँ कि मैं हमर हसदेव जंगल ला एक बार बचा लो। अउ जितना भी हमर छत्तीसगढ़िया भाई बहन हवे, अपन से जितना भी सोशल मीडिया में हवे, सब में पोस्ट ला बगराहू, ताकि हमर भूपेश कका तक मोर वीडियो जाए। अउ मैं एकदम छोटे से बच्चा हरों, एकदम नानी के लइका हरों, तो उतना कुछ बोल डारे हूँ तो ओकर बर माफ़ी चाहूँ, अगर कुछ गलत बोल डारे हूँ तो। अउ जितना छत्तीसगढ़िया मोर भाई बहन हवे, ते मन ह हमर हसदेव जंगल ला बचाए बर प्रयास करहू, अपन पोस्ट करहू। अउ जरूरत पड़ही तो फिर हमन जमीन में उतरे बर घलो तैयार रहू, मैं तो रहूँ भाई। चलो पहले बता देते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।